डोगरा होने दे लेई, इक डोगरी गी प्रेम करने आह्ले दी बजह करी जे तुं'दे कोला जो कुछ होई सकदा ऐ, जित्थै जित्थै बी तुस आओ, ओह् तुस करो। जिसलै एह्दा असें बनाया हा पूरा मैप, ओह् बने दा साढ़े कोल ऐ, और उसदे च शुरू च गै जि'नें बनाया ते जि'नें सारा उसलै कोला लेइयै हून तक सफर च साढ़ा साथ दित्ता, ओह् आर्कीटैक्ट न श्री विशाल अबरोल। अबरोल साहब, इक मिनट खड़ो। इ'नें सारा कम्म कीता और डोगरी संस्था कोला इक नमां पैसा नहीं लेआ। असें इस किस्म दे डैडीकेशन आह्ले, दोनों मुंडे जि'नें डैडीकेशन आह्ले लोक चाहिदे। तो में उम्मीद करना कि एह् जेह्ड़ा अज्ज एह् हाल बनेआ ऐ, एह् आने आह्ले वक्त च नौजवानें लेई इक सेंटर ऑफ हब बनग। इत्थै लेखक लोक कट्ठे होङन, इत्थै राइटर लोक कट्ठे होङन, इत्थै कलाकार कट्ठे होङन, आपस च बैह्स करङन, गल्लां करङन, लड़ाइयां करङन। एह्दे इलावा अस इक काफी हट बनाना चाह्न्ने आं इत्थै, जित्थै ओह् शामीं बेल्लै बौह्न, काफी पीन, मैगजीन्स पढ़न, जि'यां दूइयें भाशाएं च होंदा ऐ, बंगाली, गुजराती, मराठी, जिसलै तुस उ'नें भाशाएं गी दिक्खो, इ'यां साहित्य ते कला अग्गें बधदी ऐ। ओह्दे लेई अस चाह्न्ने आं कि this should become the epicenter of the progress of literature in general, not only of Dogri. That is our vision and that is what we think.